तो अच्छी मौज आएगी। के हो गया? दोनों टाबर ब्याह गए, ठाठ कर रही है खाट पे बैठी बैठी। फिर न्यू बता, सारी उम्र काम करया सै, इब बहू बड़ी आगी, सारा कर ले है, तो मन्ने के जरूरत सै आगे करण की उसके? अरे वा तो बात ठीक सै, काम करणा चाहिए, नहीं कुठला सी बन जाए खाट के ऊपर, देही ना ला लिया कर, जुड़ जाएगी नहीं उरे बैठी बैठी। इब मन्ने इसा लागे तेरे जलन होण लागी, अक बहू मन्ने काम ना बतांदी, ना करण देती। जलन क्यों दी, मैं ठीक कहूँ, हांडा फेरी करेगी तो ठीक रहोगी। तन्ने भी जी बढ़िया लाग्या करदी, अक सूत ना चढ़ाया, कदे खेत में, कदे घेर में, कदे घरां, टेम ए नहीं लागे था नहाण धोण का भी। तो काम तो करणा पड़ेगा, हैं? इब तो बालक सैं, छोरा करे, बहू लागी घर का करण, बेटी भी बढ़िया जगह ब्याही गई, सारी टेंशन फ्री हो गई परमात्मा की दया। ठीक हो गया, छोरी बढ़िया घर में भी गई, अर बहू भी देख भली आएगी अपने तो। और मैं तो न्यू कहूँ, हमने तो कर्म कर राखे थे, अर म्हारे बालकां ने भी, अक जो अगले भी ठीक मिले, अर म्हारे बहू भी ठीक आगी, ना लोगां का रोज कुत्तक बाजै सै। सै तो न्यू है कहानी तो। बहू ठीक सै जिब्बे ठीक सै आप ही। इसके के हो गया? तेरे के हो गया है? जिया? ठीक सै के? तमने लागे मैं ठीक हूँ। के हो गया बेटी? फिर तो फोन फान भी कोनी, तन्नू एकदम गुस्सा। गाम में दुखी हो रही है, के हो गया? अच्छा, मैं मेरे घर में भी फोन करके आऊंगी अब। वो तो बता दे, मैं आऊं हूँ। लिया ते मोटरसाइकिल पे बिठा लिया हुआ भाई। रहण दे माँ। के हो गया? एक तो इसा घर में ब्याह दी, नरे दुखी रख। ये आज ताईं तो तन्ने कदे ना बताई, आज क्यूकर दुखी कर दी तू? मैं तो नू सोचू थी, कोई ना, संभल जांगे, संभल जांगे, फिर वे क्या तो संभले हैं। संभलना के, गोली मार दी तेरे उनने। माँ। हो जाएगा छोटी मोटी बात। पहले सुन ले छोरी की, इब्बे जिकरा कर रही थी, हमने के बेरा अक म्हारी बेटी ये इतनी दुखी सै। माँ, वो एक तो बटेऊ, वो ने देख जब है ना मेरे पै हाथ ठा दे है, और तन्ने मेरी सास का तो बेरा ही है। एक तो सारा घर का धंधा फूको, फिर ऊपर तै मेरे ते ताने देवे हैं। बेटी, मैं तन्नू सोचा करदी, माँ सासू ना तो पड़न देवे तो सासू तो इसी होया करे कलेश करण की। माँ बटेऊ तो बढ़िया मिल रहा है, मन्ने के बेरा था अक वो भी इतना निर्भाग सै। वो भी आपकी माँ की सगाई में है। तन्ने तो किमे नहीं कह दी। बाबू, इतनी देर से बोलण तो लाग रही हो कि मेरे ऊपर हाथ ठा दिया उनने। कितने दिन बर्दाश्त करूंगी मैं? मैं ना जाऊं इब। ना, यो तो गलते काम करया ठाणा। न्यू बता, आज ताईं नहीं आई बेटी कदे रूस के नहीं, इब आई है, दुखी होंदी तो आई होगी। बात तो मैं कोई ना, समझा देंगे उसने। अरे नू ना करे, हो जाया करे छोटी मोटी घर में। छोटी मोटी न्यू हो जा करे, अक एकली आएगी। न्यू तो कोनी आओ मेरी बेटी, मन्ने बेरा नहीं अपनी बेटी का। ठीक सै तो सब कर ले, के करेगी। हाथ ठा दिया उसने तेरे पे? हाँ माँ। बेटी, उसने तेरे पे हाथ ना ठाया, उन्नू सोच ले अक अपनी करड़ाई बुलाई सै। वो मन्ने जानता कोनी, उसने मेरा प्यार प्यार देख्या है। पूरे कुणबे तै जेल की रोटी नहीं खुआ दी ना, तो मेरा भी नाम सुमित्रा नहीं। जेल पूछांगे उसतै एक बार, के कहानी हुई सै? बाबू, पूछना के है, मैं के झूठ बोलूं हूँ के? मेरे पे विश्वास कोनी तमने? विश्वास नू हो जाया करे, छोटी मोटी काम कुम पे हो जाया करे। हाँ, हो और हमने बेरा जिसा तै काम करे है। क्यों बाबू, के बात है, काम ना करूं मैं? काम ना। तन्ने अपनी जामी होई भरोसा कोन्या, उन दूसरे पर भरोसा हो गया। फिर होगी, होगी तो इतनी लंबी चौड़ी बात क्यों ले जा जेला ताईं? ना फिर ये छोटी बात सै, अक बेटी घर आगी रूस के अर मारपीट का दबा दी उसने। माँ, बाबू ने कोनी परवाह कि इसकी छोरी पै हाथ ठा दिया, बाबू तो चाहवे है। कोई ना, पूछांगे, बिना कसूर ठाण तो अब देख लूंगा मैं उसने। मैं क्या खातर हूँ, मैं जीऊँ बेटी, मरी कोन्या। ठीक सै? माँ, मैं कोन जाऊँ। ना, मैं भेजूँ कोन्या, बस रो ना, तन्ने रोण की कोई जरूरत नहीं। और तू पहले बता देती, हैं? तो इतने दिन क्यों लाऊं मैं? इतनी के तो सीधे कर दियो गज की ढाल। माँ, मैंने सोची क्या तो तुमने बता के दुखी करी, जो तो मैंने बताई को ना। मेरी बेटी ने तो माँ सिर पर को पानी फिर लिया ना, जिब आखिर में बताई है। ठीक सै। समझदार इतनी है या। हाँ, कोई ना, जा। कर ले काम। काम कर ले। मैं तो जाऊँ ही भीतर। पानी पी लेगी। छोरा खेत में जा रहा सै, ठंडा लिया माड़ा हा दुकान पर तै, और फ्रिज में रह रहा तो ल्या दे। भाभी को ना क्या करना है? बेटी वा लोट रही है। इब काम निमट्या था, मन्ने कह दी थी, माँ तू बड़ा आराम कर ले। आराम तो तेरी ये बतला रहे थे, मखा दोनों बालक ब्याहे गए, परमात्मा ने मौज कर दी, माँ छोरी भी सुथरे घर में चली गई, मन्ने के बेरा। तमने अपनी जान तो सुथरा घर देख्या होगा। आए बेटी, कसर तो क्या है की न छोड़ी, फूल बरगी छोरी, एक गाड़ी सामान की भर के दी थी, उनका धरण ने भी जगह ना रही थी। तो के हो गया फिर? पूछा है उन्हें के बात सै के नहीं, वो माथा खराब कर रहन दे बाबू, पूछा कि मैं ना पूछदा। मैं ले आऊं ठंडा ठंडा, बैठ जा, बतला ले इतने। फ्रिज में ना पाओ, मैंने पी लिया था, दुकान पर ते ले आइए, कौन सा पियोगी? यो बाबू भी है ना माँ, कदे भी मेरी साइड नहीं बोलता। ए बेटी, मर्द माणसां का ऐसा दिमाग हो है, लुगाई का दर्द तो एक लुगाई ए समझ सके है, और बेटी का तो खास करके माँ। मैं क्या खातर सूं, मैं के मर गई? माँ, तू क्यां तै मरै, मरै तेरे दुश्मन। अर ले बेटी, उसने मनाई कोनी तू? हम भी मनावे माँ, उसने तो धक्के और दिए चालदी के, भाड़ा भी ना दिया। वो तन्ने 500 रुपये ना दिए थे, वही मैंने छुपा के धर रखे थे, उसी तै आई हूँ मैं तो याड़ै। इतनी बड़ी कहाणी होगी तेरे गेल्यां, अर तन्ने एक फोन भी नहीं करया। गाड़ी लेके आ जाती, बिठा ल्याती, अर उन्नै इबे बता आंदी अक के चीज हो है, क्यूकर दुखी करया करै बिराणी जाई नै। माँ, छोड़ ना इन सारी बातां नै, एक मेरी बात सुन ले, मैं नहीं जाऊंगी कदे, तू मन्नै भेज दे। पागल सूं के मैं? मैं तो आड़ै धरती में नाक रगड़ै ना हो, लख चीर काढै, जिब्बी भी कोनी घालूं तन्नै। और उनका फोन भी ना ठाणा है, कदे ठा के बात करण लग जा। या बात तो मैं तन्नै कहण नै होई थी, डिलीट मार दे उनका अपने फोन में तै भी। ठीक है। कती कोनी भेजूं अपनी बेटी नै, जाम राखी है, पढ़ी कोनी पा री। अक न्यू घाल दी मारपीट करके नै, अर भाड़ा किराया भी नी दिया, ना छोड़ण आ गेल्यां। ब्याह के ले गया था। भाभी, भाभी। जी हाँ। सुत्ती पड़ी है। हाँ, मैं काम वाम करके सो गई थी। हाँ, तन्नै तो नू ए ना बेरा अक तेरी नणंद आ रही है। कौन आई तू? बस इबे 10-15 मिनट ही हुई आए नै। अच्छा, मैं चाय पानी पिया कि मैं ना पिया? ना, बाबू ठंडा ल्याया था, ठंडा पी ली मैंने। अच्छा, फिर तो ठीक सै। और सुना, सब बढ़िया? हाँ, बस बढ़िया। तू ठीक है ना? हाँ, पर तू अचानक तन्नै फोन भी कोनी करया। भाभी, के बताऊं तन्नै, फोन करण का टाइम भी ना लाग्या, अर के फोन करके बताती मैं, हालात ही कुछ इसे हो गए थे। मतलब, मैं समझी कोन्या। भाभी, वो पहला तो इसा ना था, लेकिन इब ना, जब देखै है ना, छोटी छोटी बातां पे मेरे ऊपर हाथ ठा दे है। तो इसका मतलब तेरै मारे उसने? और। फिर तन्नै के काम करा, घरां आ गई? तो और भाभी, और के काम करूं मैं? पागल, थोड़ा सा दिमाग तै काम ले। तू ब्याह राखी है ओड़ै, और तू उसकी छाती में पाती दे कर रह ओड़ै। कुछ समझे मेरी बात? जै उसने तेरै मारा था ना, तो उसका जवाब देती, ठीक? तो मैं भी उसकै मारण लग जाऊं? मैं मारण की कोनी कहती, आराम तै बैठ के बोलो बतलाओ और बात नै सुलझाओ और राजी खुशी आती छोरी पीहर में बढ़िया लाग्या करै। भाभी, या बात तू ठीक कहवै है, लेकिन नै आज पहली बार ना मारे उसने मेरे, घणी बार समझा दी मैंने। और उसकी माँ भी इसी है, अपने बेटे की पक्ष लेवै है, वा भी ना समझाती। तो पहले ही मार लिए। और? तो कम तै कम माँ बापू नै बता दे, माँ बापू ओड़ै आ जा अर किमे सुलझेड़ा करवा दे। जब ना सुलझेड़ा होवै नै, जब ये अपणे गेल लियावैं तन्नै। भाभी, तन्नै तो बेरा है, मैं कोनी चाहूँ अक माँ बापू कै मेरी फिक्र होवै और मैं माँ बापू नै बताऊँ, फिर खामखा टेंशन लेके बीमार और हो जाएगी माँ। बीमार तो के, माँ कै टेंशन तो देखी वो ए जागी। अरे, इब तो बस मैं हमेशा खातर ही आड़ै आ गई, मैं ना जाऊँ उस घर में दोबारा। एकदम तो फैसले नू कोनी लिए जाते जल्दबाजी में, ठीक है? इब तू छोह में है, थोड़ी शांत हो जा, दो चार दिन रह, आपे समझ जांगे वे। कोनी समझैं भाभी, एक बार समझा ली, घणी बार समझा ली मैंने, वे ना समझते। तेरे समझाण में और बाबू के समझाण में दिन रात का फर्क सै। फिर के करेंगे वो? ये समझा बुझा के मेरे तै ले जावेंगे, फिर मारपीट करेंगे। नू क्यूकर मारपीट करेंगे? खुले छोड़ राखे हैं के? पंचायत में लिख के जांगे। भाभी, मेरी बात सुन, चाहे पंचायत में लिखो, चाहे थाना तहसील करो, चाहे कुछ भी करो, दो दिन की जिंदगी होवै है ना, जब तो ले बंदा बर्दाश्त भी कर ले। के बेरा मन्नै उसके गेल कितने साल, कितनी उम्र भर रहना है, नू तो सोच, हमेशा उसकी मार खाती रहूंगी के मैं? भाभी, तू तो एक औरत है, तू मेरी फीलिंग ना समझ सकती के? मैं समझ सकूं। एक बात बता, काल नै तेरा भाई एक आधा थप्पड़ मेरै मार देगा, तो मैं अपने घरां थोड़ी ना जाऊंगी। मैं अपनी बात आड़े की आड़ै सुलझेड़ा करूंगी। घर ती तो बातें ना पहुंचाण दूं मैं, ठीक? भाभी, तन्नै एक बात बताऊं, मेरे भाई में और उसमें दिन रात का अंतर है। ठीक, सब नै दूसरे की थाली में घणा घी लाग्या करै, समझ गई? तेरे भाई का तन्नै बेरा ना छोह कितना है, और फिर भी मैं रह के दिखा रही हूँ। फिर भाभी, वो धक्के तो ना मारे तेरै, अक तू चली जाए अड़ै तै लिकड़ के थारे घर नै, उसने तो मेरै धक्के मारे। तो तू आई क्यों? पां ठाया ना तन्नै, वो गलत काम करया है। भाभी, मैं राजी कोना याड़ै आके। तू नू सोचै अक मैं राजी हूँ, मेरा भी जी दुखी होवै अक ब्याह के आके माँ बापू नै भेज रखी है, तो अपना घर बसाण खातर भेज रखी है, नू कोना अक आए दूसरे दिन याड़ै पड़ी रह। ठीक है तू, कोई ना, माँ बापू नै कहूंगी, बात करेंगे और उन्हें बुलाऊंगी अड़ै। मेरी माँ तो क्यां तै बात करै, बेफिजूल में बात करके और काम खराब करै। एक बात बताऊं तन्नै, तू अड़ै बैठ जाएगी, तलाक भी दुआ देंगे माँ बाबू, ठीक सै? तन्नै ना जाणा उसकै। काल इस तै भी बदतर मिल गया, फिर के? भाभी, आगे की आगे सोचांगे, तू इब्बे आगे की क्यां तै सोचण लग रही है? मैं तन्नै बताऊं हूँ, जो माँ बापू करेंगे ना, तेरे खातर अच्छा ही करेंगे, बुरा कोनी करें। अच्छा तो इब्बे भी करया था, फिर देख लिया ना, किसे के लिकड़ गए वो। एक तो तू इतनी है ना, एकदम तै लेवल ऊंचा मत करया कर अपना। ठीक है, तू शांत हो, मैं तेरे खातर चाह चू बना के लेके आऊं। अगर रोटी खाई है कि ना खाई, तन्नै पहला नू बता। किमे ना खाई मैंने। ठीक है, मैं रोटी घाल के ले कोल्ड ड्रिंक लेके आया था, वही पी थी। ठीक है, कोल्ड ड्रिंक तै किमे कोनी, रोटी ले आऊँ मैं बना के। ठीक है। भाभी तो कुछ घणी तेज है, इसने तो पटाना पड़ेगा क्यूकर ना क्यूकर। छोरी आ तो गई पर ठा के ना, फिर इसने आणा नहीं चाहिए था। हैं? नू तो देख रे, कित पां ठा के चाल है, के कहेंगे आगे। ओ, मर गया वा गर्मी। सोनू। हाँ बाबू। अरे वो बाड़ी चुगवा दी के? के चुगवा दी बाबू? पांच मजदूर लगाए थे, दो भाज गए मेरे बेटे। सवेरे पहले घूंट मार के ना रही। भाई वो दारू पीणी है, मैं कहूँ था इन्हें ना ले जाता, फिर कोनी मान्या ने। तो के करां बाबू, ये राम का बेरा कोनी, बूंदाबांदी कर देगा ना तो सारी फसल का नाश हो जाएगा। अरे राम का तो कोनी बेरा, जो तो ले गया उनका तन्नै दाऊं बेरा था जिसे एक न्याल करेंगे। मैं लोभ सा कर गया बाबू, ले 200-200 रुपये में चाल पड़ांगे। हाँ, तो लोभ नुए तो दुखी करे है, कर गया होगा तो। महंगे पड़ गए मेरे तो, 100-100 रुपये सवेरे एक एक बोतल दुआई। बस तो। तैं क्यूकर नू टेंशन में बैठा है? टेंशन में कोनी, या टिंगरी आ रही। टिंगरी कौन है? जिया, रूस के आएगी उठै तै। कद आएगी जिया? आज ए। तब खेत में जाए और के करें इसने और। रूस के क्यां तै आएगी, के बात होगी? बेरा बोले मेरे मारे। नू बाबू कौन मारा था? के तो भाई तेरे मौसा ने बुला नहीं बटे, उन बुला ले और उन पूछ के कहानी के नहीं। फोन करके न बुझूंगा ले, बाकी इसे तो आदमी तो कोनी बाबू है। इब नू को मत कोनी जाऊं ने। अब गुड्डा गुड्डिया खेल से कोनी जाऊं। और तेरी माँ उसकी मेर ले है। माँ ने तो बिगाड़ राखी से। बोले, मैं तो उन्हें ला के रख दूंगी, नू कर दूंगी, वा कर दूंगी। मैं क्यों खाऊं इनका उजाड़ा है, सुथरी ढाल भेज दे ने। मेरी सुन ले, मौसा तो बूढ़ा आदमी है, कितना सीधा आदमी हो, किमे कह है? ना, और वो बटे वो ड्यूटी पे रही जा है। और फिर कलेश किसका रह गया? दो सासू बहू ये। वो खाम खाम ने। किमे तेरी माँ भी छाती के लगाई ले आंदी, नू नी दो मार रैपटे, सुना है के कहे, अगले मेरा इस्या कसूर हो तो किमे। तन्नै कोनी धमकाई? धमकाई थी, मेरी मानना है। खून पी लिया भाई ने तो। इसका चारा खरी, नू बेरा ने की तोड़ देखे, मेरे कहीं देखे, क्यों चश्मा बेरा तो पटे कोई नहीं, नू लगाई जा बातां ने। तो गलत बात है बाबू, छोरी की इतनी वो कोनी करया करें, तन्नै बेरा से ने सिर पर चढ़ा पाछे तो फिर ये कहानी खराब हो जाए से। चल छोड़ दे, देखी जा किम बनेगी वा। देखी के जाके मैं बात करूंगा, देखी जाण ने के या कोई बड़ी बात से बाबू, मैं टेंशन ले रहा तू। बात कर ली। और उठे जा, ये भाई रामफल का नहीं। के हो गया? उनका दो तीन छोरे हुआ के था, दो तीन टाबर उनका चुग्या होंगे तड़कन कपासड़ी। हैं? रहण दे बाबू। अरे वा धोले हो जाएगी, राम बरस गया तो नुकसान हो जाएगा, घणा घणा खर्चा लाग रहा उसमें। खर्चा तो लाग रहा है, वो तो मन्ने भी दिखो बाबू। फिर? ये तीन मजदूर हैं, करते हैं। कोनी न्याल करें, लुगाई चुग्या करें कपास तो। चलो ले, तू कहेगा तो मैं जाऊंगा उसके भी। अरे इसने टिंगरी ले चाले, तेरी माँ ले चाले, किम तो हाथ बटाऊंगी। माँ ने क्यों तंग कराओ, बुढ़ापा में। हाँ, बुढ़ापा में बात घणी लगवा ले। कितने रुपये लाग जाएंगे, दवाई पानी लेनी पड़ेगी तो किमें। फिर काम तो भाई करना ही पड़ेगा। तो मैं रहा बाबू, तामी चिंता ना करया करो क्या चीज की। अरे जमींदारा करे, कपास कोनी चुगी जा तेरे पे। मैं आप चुगवाई दूंगा किसी न किसी ने बुला के। हाँ तो लिया ये। ठीक से। तेरा घरा कपास पड़ जान जिद गई है। अरे भाभी ठीक है रे, 6500 थी और 7500 होगी भाई। बाबू 7.5 होगी ने, तो इबकल बेचांगे कोनी, अगली साल बेचांगे। हाँ, अगली साल बेच देता है, उन बिंदोड़िया ने मुस्टे काट के ले जाएंगे, उस रुई ने बेच क्या हुआ उठा है? किमे को ले जाओ, वो सतीश ने देख ले, 3 साल की इकट्ठी कर रखी थी। उसका गुंजाइश है, आई नहीं काम है। तो अपने के पटमेली पड़ रही है, बढ़िया ब्योंत से, कोई वो कोनी। भाई मेरी बात सुन ले, इब 7.5 से ने, हाँ। हजार और बढ़ जाएंगे, इतने को सूख जाएगा और नू नुकसान हो जाएगा, मुस्टे सारी ढो लेंगे। बाबू, इस सरकार का तन्ने कोनी बेरा, बढ़िया सरकार से और बढ़िया बात देगी। ठीक से भाई, वो गेल ने छक्का लग गया था तेरा, बाथ्या गया था, तो उससे लोभ बढ़िया तो होए है बाबू, लोभ कोनी होंदा। अरे ताजा ताजा बिक जाने, किम तो बोझ नू, और नू कोनी क्या है कि अपन रुखाड़ नहीं राखनी, गदनी बेची और अपने पीसे लिया हो। फिर एक काम कर लेंगे, आधी स्टॉक कर लेंगे, आधी बेच देंगे, तेरा वाली भी रह जाएगी और उसमें मेरा वाली भी रह जाएगी। अच्छा, तन बेरा कितने रुपये लगे तेरे ब्याह में और छोरी के ब्याह में? वो ताड़ने भी से, नहीं ब्याज खाया जाएगा। या तो सही ले। या तो सही, तन्ने किम दिखा है? दिखा तो मन सारा बाबू, फिर मैं भी लोभ की मारी मरूं हूँ, मैं दो पीसे फालतू आ जाऊँ। ठीक से, फालतू तो नहीं आऊँ बेटा, उसने बेचेगी ताजा ताजा ने। चलो। एक बार कढ़वा तो लेवां फिर। ना कढ़वा, कढ़वा, बिकै जीभ नै तो कढ़वा होगा। क्यों लुगाइयां धोरै तो जा ना कहण नै? लुगाइयां धोरै कोनी बाबू, लुगाइयां करनी काम। इतना लोभ भी नहीं करया उन बेवड़्यां नै कह। तो बेवड़ां नै कोनी, लुगाइयां धोरै के तो वे बात मारण लाग जाएंगी लुगाई ओड़ै बैठ के। इनकी नू भी तसल्ली कोई, उन लोभ सै लुगाइयां नै, किमी बात कोनी मारा, इनकी के तसल्ली सै। दो जणे काढें, एक जणा गठड़ी बेच्या होगा, क्यों ना दारू का लोभ सै। हम ओड़े रहूं मैं सारा दिन। उठे रह है। रोटी खा लूं बाबू, खाण देगा? ठीक सै, खा ले, मत किमी कहंदा ना भाई, मत। तो आंदे सिर पर चढ़ गया तैं भी। सिर पर कोन चढ़्या, खा ले रोटी। अर उसनै समझाइए। खा ली मन्नै किसी भाव में, वो छोरी नै समझाइए अर कहीं समझा दूंगा मैं, इस तरह ये छोटी छोटी बातां की टेंशन ना लिया। ठीक सै, फोन करिए। ठीक सै। देख, ये छोरे नै देख, मेरे तै भी घणी सोच सै, खेती बाड़ी सारी। ठीक सै, ठीक रहेगा। माँ। हाँ बेटी। के करण लागी बड़ै आके? ए, मैं चणे साफ करूँ थी माड़े से। हे माँ, मैं कर दूंगी, खड़ी हो ले। पागल सै तू, कर देगी? मैं के करूंगी, सारा दिन हाथ पै हाथ धरे बैठी। सही ए कह था तेरा सुसरा, अक तू तो कती बाहर होगी। इसका बेसन पीस ल्याऊं, कढ़ी बणा ल्यांगे माड़े। तो मैं पीस दूंगी, या चाकी री चलाणी है, ये गेरणे हैं, बस और के काम करना है माँ? तू अपनी नणद गेल्या बतला ले, थारा टेम पास हो जाएगा। थोड़ा पहले तो यू पीसूंगी अर फेर थोड़े गेहूं भी पीसूंगी। ए माँ, कोई ना, हम बतला भी लेंगे, मैं बना भी लूंगी, खड़ी हो ले। मैं आप बना लूंगी, घणी टेंशन ना राख्या कर तू। कह दिया ना, थोड़ा बहुत आराम भी कर ले, तड़के कितनी बखत तो उठी थी। माँ, बखत तो उठी थी, 4 बजे उठी थी, फिर काम भी तो घणा ही हो जाए, कोड बड़ा घर रहा। फिर मैं न्यू तो कहूँ तो ना, तू मन्नै हाथ नहीं लाण देंदी, हैं? मेरी देही खराब होण लाग रही है अर तू टूट्या जा बेटी काम में। तो माँ, तेरी उम्र सै, आस पड़ोस में बैठ, उठ, अपणा हांड, अपणी सहेलियां कन्नै गीत गात गा ले जाके। ए बावली, आज टेम कित सै हांडण का अर किसे धोरै बैठण का? ओ कहो ना, अक हंस के पूछ ले, अर बोल्या ना रो के पूछ ले, हंस के उड़ा दे, वो काम हो रहा है। क्यों है माँ? न्यू कहा मैं ल्याऊं पीस के, मैं कहा ले माड़ी कढ़ी बना लेंगे, मैं न्यू कहूँ जा तू आराम कर ले, तड़के 4 बजे उठी थी। हाँ तो सही है ना, भाभी पीस देगी। मैं आप पीस या ये बात मैं कहूँ सूं, पर मानना जब बे। ए, मैं न्यू कहूँ गर्मी हो रही सै, तू क्यों दुखी हो रही है? मैं के करूंगी न्यू बता। माँ, गर्मी तेरे दिमाग में चढ़ जाएगी, जब भाभी कहण लाग रही, भाभी पीस देगी। ना, थम दोनों जाओ, मन्नै थोड़ा चून भी पीसणा बेटी। अरे माँ, वो भी पीस दूंगी। मन्नै कह दिया एक बार तो कह दिया। ए अच्छा, ठीक सै माँ, मन्नै बेरा है, कोनी मानै तू। आजा। ठीक है माँ, पीस ले। कर ल्यो आराम। इब कौन सा भूख लाग रही के थमनै? मैं इब ल्याई पीस कै ना, फटका भी नहीं लाण दिया। देखिए, सारा काम मेरी माँ करे है, और यह देख मैडम सी, सारा दिन कुछ भी ना करे, आराम करती रहे। इसा तो मैं होण कोन दूँ। इन सासू बहुआं की घणी बणे है ना, इन्हें तो तोड़ के रहूंगी, ना तो 24 घंटा मेरी माँ ये काम लागी रही, बेचारी दुखी हो रही। बता, इब चणे पीसेगी, पाछे गेहूं पीसेगी, सारा दिन काम में लगी रहेगी। ना ना, कुछ तो करना पड़ेगा इनका। इन दोनों के बीच के करूँ इसा? समझ में कोनी आ रहा, किमे ना किमे तो करना पड़ेगा। जब मेरी ना बनी तो इनकी भी क्यूकर बनण दूँ मैं? बाबू भी छोटी छोटी बातां पे टेंशन ले रहा, मैं बूझूंगा। हाँ छोरी। क्या हो गया भाई? क्या हो गया के? क्यां तै आई तू मुंह ठा के नू रे? क्यों, मेरा क्या घर कोन्या यो? घर है राजी खुशी में। फिर? कौन तो नू रूस के ना आया करे? रूसण तो बता इब, अगर मेरे गेल गलत करेंगे अगले तो फिर मैं तो आऊंगी। के फांसी पे चढ़ा दी तू गलत करण ने, के कर दिया? भाई, नू मारपीट करेगा तो मैं तो ना रहूं। अच्छा, काम नहीं करेगी तो मारपीट करेंगे? किमे कही होगी तने? कुण कहे मैं काम ना करूं? सारा घर का काम मैं करूं हूँ। मेरी बटेऊ तै बात हुई थी। अच्छा। अच्छा ना, अच्छा। हाँ, ये चुपचाप तड़के चली जाइए। मैं तो को जाऊँ ने, और मन्नै बेरा है वो के सिखाया होगा। आपकी बस बड़ाई मार गया और मेरी चुगली कर दी होगी अगले ने। नू बता, तन्नै शर्म आवे? कितने भले आदमी मिल रहे हैं। भाई, उस घर में मैं रहूं हूँ, मन्नै बेरा वे कितने भले हैं, तू कोना रहता। घणी ना बोलै है, तेरे तै बड़ा सूं। फिर बड़ा है तो एक तो वह हाथ ठावे मेरे ऊपर, अर याड़े तू। तन्नै नू कोन सोची, बाबू बूढ़ा आदमी कितनी सोच कर रहा है तेरी। अर के कहती तू माँ के, कदे कोन जाऊं मैं, क्यों? तो भाई नू के मैं जाऊंगी उड़े, तू ही बता, अगले मेरे गेल मारपीट करे, मैं कितना दिन बर्दाश्त करूंगी? छोरी, तेरा के हो रहा सै, मन्नै नू बता दे एक बार। मारपीट, मारपीट, झूठे इल्जाम लगांदी हाण शर्म कोनी आवे के तन्नै? भाई, मन्नै के झूठा इल्जाम लगा दिया? अर तन्नै नू लागे ना, अगर मैं मेरे सासरे चली जाऊं तो ठीक है, मैं चली जाऊंगी, चाहे वे मन्नै क्यूकर ए राखे। ठीक सै का के मतलब होता, जानी पड़ेगी। हाँ, तो ब्याह दी थी, दी। बस यो ही फर्ज होवै थारा, अक ब्याह दी थ्या दी, अगली दुखी रहती हो, वो उसकी चिंता कोना तमने। तेरा सुसरा कितना शरीफ आदमी है, और वो बटेऊ ड्यूटी पे जा। बाबू तो कुछ कहता ही कोना भाई, वा मेरी सासू है ना चंडाल, उसी के हैं ये, उसी के तो ये कारनामे हैं, उसी की सिखाई में वो बटेऊ मेरे गेल लड़ाई करे हैं। किते डूब के न मर जा, बटेऊ लड़ाई करे। बटेऊ ने टेम सै इतना? एक महीने में दो तो उसकी छुट्टी हो सै। भाई, तू कुछ घणा उनकी तरफ ना बोल रहा, तन्ने अपनी बात ना दिखे। मन्ने सच्चाई की तरफ बोलूं सूं मैं, आई समझ में? अर घणी फालतू बोलण की जरूरत नहीं है, चुपचाप अपना घर कानी हो लिए। ठीक है, मैं चली जांगी अपने घर ने। तू यही चाहवे ना कि तेरी भाण दुखी रहे? कोई ना। मैं नू कोन चाहता भाण दुखी रहे, मैं नू चाहूँ भाण अपना घर बसावे। तो भाई, मैं तो मेरा घर बसाण ही लाग रही हूँ, वे आगले ना बसाते तो मैं क्यूकर इतना, मतलब मेरी थोड़ी चलेगी अक मैं घर बसाई जाऊं। कुछ अगले ने भी सोचनी चाहिए। तू मेरे आगे इतनी बोलण लाग रही, मेरी सासू चंडाल। क्यों, नू बोल्या करे के सासू ने? तड़के तेरी भाभी बोलै माँ ने, कितना दुखा होगा तने? भाई, तम तो मेरे घर के हो, और उनकी तो बात बताऊं ही वे जिसे हैं। मन्ने सारा बेरा पाड़ राख्या सै, घणी दादी ना बने मेरी। ठीक है, बेरा पाड़ राख्या तो तन्ने मेरे पर भरोसा कोनी, उन पर भरोसा है, ठीक है। हाँ सै, आदमी सै वे, तेरे की ढाल कोनी। ठीक है, तो चली जांगी मैं। हाँ, चली जांगी, अपनी तैयारी कर ले। वा तेरी भाभी की इच्छा, उसने कह के ना अपनी तैयारी करके चल घरां। ठीक है। मैं भी देखूंगी, मैं इस घर तै क्यूकर जाऊं, मैं तो ना जाऊं और कती भी ना जाऊं इब तो। सारी बेल सूखगी, ना ध्यान राखूं ना। माँ। हाँ बेटा। तू एड़ा बस इन्नी संभालती रही अपनी छोरी, तो ना संभाली है। के हो गया? क्यों, और तन्ने ना संभालूंगी और किन्ने संभालूंगी? के हो गया? वो भाई ने मेरे थप्पड़ मारा। भाई ने थप्पड़ मारा? नू कह अपना घर ने चली जा। पागल हो रहा है वो? थप्पड़ किस बात पर मारा उसने? नू कहा अक नू रूस के ना आया करे, और तन्ने बेरा वो मेरे तै के के कहवै था, नू बोला अक तू इसी होगी, अपने ससुराल आला की चुगली करे है, काम तो किमे करती कोना। बोल, मारण की इसमें के बात थी? ऊँ समझा देंदा उसने, न्यू बेरा तेरे तै कै साल छोटी है, और कोई अपना घर ने ऊँ थोड़ी छोड़ के आवे है, दुखी करी जिबे तो आई है। किस होई बे? मन्ने के बेरा, गया होगा खेत में, उसने तो कती भी चिंता कोनी, सारी उसकी भाभी की बहकाई में आ रहा वो। बेटी, उसने चिंता ना रहण दे, तेरे माँ बाबू जीवे हैं, हमने तो सै। बता, म्हारे होते तन्ने कौन कुछ कह सके है? क्यों कहने लाग रही? वा भाभी है ना, वा दिखा ना उसी है कोना माँ, वा ही तो बहकावे। तन्ने बेरा, मैं जिस दिन आई थी ना, उस दिन भी वा मेरे तै नू ए कहवै थी, अक नू क्यां तै मुँह ठा के आगी। वा तेरे आगे भोली बने है, मन्ने बेरा है। पर तन्ने बताई भी कोनी मेरे तै, भाभी भी न्यू बोली, आए, वा इतनी सूधी है, कहा तो ना करदी वा इसी इसी बात, तेरे तै क्यूकर कह दी बेटी उसने? माँ, वा तेरे तै क्यों कहेगी, मेरे तै कहन लग रही रे। मैं के झूठ बोलूं? तन्ने मेरे पर कच्ची भी भरोसा कोनी? तेरे पर भरोसा ना करूंगी तो और किस पर करूंगी? हाँ बेटी, इसी क्यों बात करे तू? हैं? एक तो तू पहले उड़ै तै ही दुखी और ऊपर तै तू आड़े भी न्यू सोचे अक मेरी सुनाई नहीं करती माँ। बता। माँ, मैं तो तेरे तै नू ना बताऊं थी, अक मैंने देख्या था अक तू क्यूकर उसके आगे पाछे काम करे सारा। आगे पाछे हांडण का यो मतलब ना होंदा अक वो कुछ भी कहवेंगे और मैं वो ही बर्दाश्त करूंगी। मैं न्यू सोचूं बेटी, अक लोग तमाशा ना देखें, म्हारा जूत ना बाजा, जड़ै तक बनी रहे ना, तो बनाने की कोशिश कर रही हूँ मैं। माँ, तू बना के रख, वा तो ना रखती। तू नू सोचा है ना कि मेरी बहू घणी अच्छी है, वा इतनी भी अच्छी ना है। जब तक तू काम करे है ना, जब तक ही वा तेरे तै मीठी मीठी बोले, और तू दो दिन काम छोड़ के देख ले, आपे ठिकाने सर आ जाएगी वा। बेरा पड़ जाएगा उसका असली रूप के है। या बात तो तू ठीक कह जिया। अर तेरा बाबू भी न्यू कहे, तू काम ना करती, अर मैं बहू तै घणा काम करूं। फिर तेरा बाबू बाहर बाहर रह रहा है, फिर मैं उसतै न्यू कह दी, मैं तो करती ए कोनी, बहू ना करण देंदी। माँ, मन्ने आए ने देख, दो दिन हो गए, दो दिन मन्ने बेरा पाट गया अक तू कितना काम करे है और भाभी कितना काम करे है। भाभी तो फालतू काम करे है। मैं के बैठण आली सूं, बैठे तो मेरा जी ए ना लागे। मैं तो उसने करने ना देंदी, एक आधा काम करवाया करूं। फिर मैं न्यू ए सोचूं बेटी, अक क्यों कहा सुनी करी, अर मेरे हाड गोडे कति चालणे बंद हो जाएंगे, मैं ज्यां तो लागी रहूं। पर जै या बात सै नी, अक वो तेरे पे आंगली ठाण लागी, तो फिर मेरी के लागे है? सुना दूंगी मैं भी, अर कर ले बेबे अपना काम, तेरा घर, हमने बतेरे दिन कर लिया। माँ ठीक है, तू थोड़ा बहुत काम करे, कोई बात कोना, लेकिन नू भी कोना अक इतना ही काम करे। बता, एक तो इतना काम करे और फिर ऊपर तै सुना भी। ना, इब कोन्या सुनूं मैं। अर मेरी बेटी ने कहे पाछे, तू न्यू सोच ले, अक मेरा खून कति गर्म हो जाया है। सही बताऊं, मन्ने कुछ भी कह ले, मैं अपना बर्दाश्त कर सकूं बेटी, मैं तेरी बर्दाश्त नहीं कर सकती, कोई तेरे पै आंगली ठावे या कुछ भी करे। तो उस भाभी ने समझाइए थोड़ा सा, और भाई तै भी कहिए, अक मैं ना जाऊँ माँ। मन्ने भाई तै कह तो दी गुस्से गुस्से में, अक मैं चली जांगी। क्यों कही तने? अर भेजणिया कौन है? ओ कौन सै? घर म्हारा सै। इब्बे उसने कुछ ना कमा राख्या। बेटे, एक एक नंबर की चीज आ रही है। आज बात करूंगी, मंगवाऊंगी। भाभी, कपड़े धो दिए मेरे? कपड़े धो दिए तेरे? धो ले, आ मशीन पड़ी, नाटा तन्ने कोए। कपड़े भी गिल्ले करके धर दिए, कम से कम धो तो देती। फिर तेरे हाथ टूट रहे हैं, तू धो ले। भाभी, मैं येड़े कपड़े धोण खातर आ रही हूँ के? तो तू मन्ने नौकरानी समझ रही है के? अच्छा, तो मैं येड़े नौकरानी आ रही सूं? जै तू इसी भली बन के देखा है ना, तो अपने सासरे में रोब झाड़िए, ये मेरे ऊपर झाड़ने की जरूरत ना सै। समझ में आ गई ना बात? तू मेरे सासरे की बात क्यां तै करण लाग रही है? कहूँ हैगी, अड़े आके पड़ी ने कितने दिन हो गए तने, हैं? अपने जाके अपना घर क्यों ना बसावे? मेरे गेला लड़े है अड़े बेफालतू में। मैं ना लड़ रही, लड़न तू लाग रही है। तन्ने बेरा, मैं येड़े ना आज तक कदे मैंने झाड़ू तक नहीं काढ़ी, और तू मेरे तै सारा काम की कहवे है। अपने ससुराल में मैंने बतेरा काम करया है, समझी? अड़े तेरे गंदे संदे लत्ते कोन धोऊं मैं, समझ गई ना? ब्याह राखी है, ढंग में रह ले। इतनी छो में बोलेगी, मन्ने तो बेरा भी ना था, जिसी तू सूधी दिखा ना, इसी तो सै कोन्या तू। हाँ, मैं सूधी हूँ, पर तेरे खातर कोन्या, ठीक सै? तेरे लक्षण देखे हैं मन्ने। मन्ने इसा तेरा के बिगाड़? तू नू चाहवे है, ये तेरे गंदे अर मैले लत्ते मैं धोऊं, कती ना धोऊं, समझ में आ गई ना बात? मेरे पर रोब झाड़ने की जरूरत ना है। रोब झाड़े ना, तू याड़ा डीसी लाग रही है। तो डीसी ते कम भी ना सूं, ठीक सै? मेरे घर में खड़ी है, घणी एंड बैंड मन्ना करे, समझ गई ने? मन्ने तो नू लागे है, मेरा भाई भी तन्ने ही बहका दिया दिखे ना। आज तक उसने कदे मेरे ऊपर हाथ नहीं ठाया, तेरी वजह ते ठाया उसने हाथ भी। मेरी वजह ते क्यों ठाया है? तेरे लखणा ने ठवाया है, समझ गई ने? मेरा नाम ना लगावे बीच में, समझ गई ना, ना मुंह फोड़ दूंगी। तेरे तो मेरी माँ ने जाके बताऊंगी, वाए बताऊंगी तन्ने। जा तू अपनी माँ ना बतावे, इतने जाके अपने सासरे में क्यों ना बैठे? मेरी माँ बताओगी तन्ने सासरे की, के तू दोष दिखाण लग रही है, और के बार बार मैं सासरे का नाम ले रही है। तू लिकड़ ले, चल अड़े ते। तेरी तो मैं मेरी माँ ने बताऊंगी। तू इतने अपनी माँ ने बतावे, इतने जाके सासरे में बैठ के तेरी इज्जत होवेगी, समझ गई? बेफालतू में अपने लखणा तै अड़े क्यों बेइज्जत होने लाग रही है, है बेशरम किते की। इससे के मतलब, मैं चाहे अड़े रहूं या ना रहूं, तू अपना काम तै काम रख। जो तेरे ये बोल है ना, ये तने बेइज्जत करवाण लाग रही है। खुद अपने लखणा तै होवे है, नुए कोना म्हारे कोई रापटे मार के दिखाओ ने। घरां जाऊं, इज्जत तै जाऊं और इज्जत तै आऊं हूँ। कोई मेरे तै फालतू तो बोल जा। बस बस, रहण दे, देख रखी सै तेरी इज्जत। तू मेरे तै इतनी फालतू बोलण को क्यों लाग रही है? तू होवे कौन सै मेरे तै बोलण आली? घर सै यो मेरा, माँ बाप जिंदा है मेरे, समझी? तेरे माँ बापू जिंदा है, मानू हूँ, पर इज्जत तै तने इस घर में कोई ना रोकेगा। मैं तो इज्जत तै आ री हूँ, तू रोकेगी के मन्ने इस घर में आण तै? अरे तू तो कल की आयोड़ी सै, और मैं तो इस घर में पैदा होयोड़ी हूँ, समझी? अच्छा, तू इस घर में पैदा होयोड़ी ने, तै इतनी वो होती न तने माँ बापा की फिक्र, तो अपने सासरे में रहवे, अड़े पां ना ठहकावे, समझ गई ने? ए, तू और मुंह ना लागे मेरे, ठीक सै ने? लत्ते धोने हैं तो धो, और ना धोने तो बेशक मत धो। तेरी नौकरानी कोनी आ रही मैं अड़े, समझ गई ने? ब्याह के आ रही हूँ अड़े। ये कपड़े तो कुछ घणी सर पर चढ़न लगी है। इसका तो है ना किमे ना किमे जुगाड़ करना ही पड़ेगा। आज ये मेरे स्यामी बोले, वो भी इतना। तन्ने तो मैं ही बताऊंगी। माँ, माँ। हाँ। सूती पड़ी, उठ क्यों ले ना? के हो गया? के हो गया के? मन्ने तो किते भी है ना, सुख तै ना जीण दियो। के हो गया बेटी, नू तो बता। होणा के है, वो भाभी देखिए, कितनी ऊंची ऊंची बोले है। मैं कहूँ थी ना, अक वा अच्छी कोन्या, पर जितनी मीठी दिखे है ना, उतनी कड़वी सै। ऊंची क्यां तै बोले, के बात होगी? माँ, मन्ने तो कपड़े धोण खातर कही थी, अक मेरी भाभी तू कपड़े धोवे ना, तू मेरे भी एक सूट काढ दिए। नू कहण लागी, अक मैं तेरी नौकर थोड़ी हूँ, अपना जाके सासरे में बैठ, एड़ा आके बैठ गई। इतनी बड़ी बड़ी बातां चढ़ गई। और पर माँ, मन्ने ना बेरा था, अक तम मेरे तै ब्याह दोगे, त्याह दोगे, मेरे तै नू न्यारी कर दोगे, कती भूल जाओगे। देख, तू इसी बात क्यों करे है? जब तू न्यू करेगी, तो मेरे जी पे के बीतेगी बेटी? उसने मैं आप संभाल लूंगी, तन्ने रोण की जरूरत कोन्या। उसने मेरा इब्बे प्यार देख्या है, उसने न्यू ना देख्या अक इसकी बेटी ने तू भुंडा अच्छा कह के ना, और उसके पां लाग लेण दूंगी आड़े। हैं? रो ना, तन्ने रोण की कोई जरूरत नहीं। ना माँ, मन्ने तो नू लागे कि मन्ने तो उड़े अपना सासरे ही जाना पड़ेगा। पागल सै तू। उड़े जाना पड़ेगा, अपनी इज्जत कटवाओगी जाकर न। न्यू कहेंगे डाटी ना गई। हैं? मैं वो आड़ा आवाजी भी नहीं भेजूं, तू न्यू कह जाना पड़ेगा। तो माँ, तू उस भाभी ने समझा नहीं सकती है, नू मेरे गेल क्यां तै करे? उड़े तो वे मेरे गेल मारपीट करे और येड़े ये ताने दे दे के मेरे गेल नू करे। बस तू रो ना बेटी, जितने उन्हें ताने देने थे दे लिए। तू ही अपनी माँ ने देख, के करेगी उसके गेल्या। तू तो आए गई, वा ना मरण पर मजबूर कर दूंगा, जब माँ अपनी आप आगी तो, समझ गई? माँ, या सारी गलती तेरी है, तन्ने घणा सर पर चढ़ा लिया। जै राखै ना अपणा काबू में, तो आज इतनी ना बोलै वा। मेरे में तो औकात सै बिठाण की, मैं तो बिठा भी रही हूँ। उसने कोई 10 दिन कोनी राख सकदा पीर में, तन्ने बेरा है, ब्योंत तो सै नी अगल्यां का, अर बेटी बिठाणी के सबके बस की बात ना है। अर फिर भी इतनी बोलै वा, मैं न्यू सोचूं जाण दे, कोई बात नहीं, क्यों घर में कलेश करया है? उसकी बता इतनी मजाल होगी, अक बोल्या तू लत्ते धो ले, मैं नौकर लाग रही, अपने सासरे चली जा। माँ, तू बोलै ए कोनी, जब बोल लेवै ना, तो आज मेरे में ये दिन ना आवे। एक तो भाई भी उसने बहका रख्या, ना तो वो मेरी साइड बोलता, ना बाबू, और भाभी भी इसी होगी। एक तू है मेरे बारे में सोचे, और कोई ना सोचता। जिया, तू इतना काचा मन ना कर, मैं फिर भी कहूँ बेटी तने, सारा कुणबा एक कानी रहण दे। के रहण दूँ माँ, मेरा के मैं रही तेरे गेल्यां, तेरी माँ सै जामण आली तेरे गेल्यां। उन्हें कुएं में पड़न दे सारयां ने, ना बोलण दे तेरी साइड। तू क्यां ने खाई बता? मेरा तो नू जी करै अक मैं कुएं में पड़ के मर जाऊं। तू क्यों मने मारै सै जिंदे जी, इसी सी बोल के ना? मने नू बेरा होंदा इतने निरभाग मिलेंगे तो मैं अपनी बेटी ने और पढ़ाऊं, लिखाऊं, अपने पायां पै खड़ी हो जांदी जी, ब्याह। डोंडरे खिंडा रखे वहाँ। इसने डोंडरे खिंडा रखे हैं। अरे भाई, इतनी शर्म उतरी उस बहू की। मैं बेटी कहंद्या कहंद्या मेरा मुंह सूखै है, और उसने छोरी कोनी सुहांदी घर में आई होई। तो इसने नू शिक्षा कोन देंदी, आपका घर बसा जाए कि नहीं? और या अपने मर्जी तै आई हाड़ै। मर्जी तै आई है, मेरी बटेऊ तै बात हो ली, माँ कहवे तो राजी खुशी राखां इसने सही। आए माँ नू बता, कौन अपनी गलती बतावे? बतावे के कोई? तू बता। देख ले, बोली बात कर रहा है। और न्यू कहेगा, अक मेरी गलती थी, मन्ने मारपीट के दबाई है। उसने डर कोन लागदा म्हारे तै? तन्ने आदमी कोन दिखदे माँ किसे से? मन्ने बेरा सै, या तो म्हारी छोरी बढ़िया थी। अक इसने शुरू में ना बताई, न्यू सोची जितनी दाबेगी ना, आड़ै तेरी ठीक रहेगी, के करेगी जाके ना। जिब कती इसके सिर पर को पानी फेर लिया, जिब आई है छोरी। छोरी, मन्ने तेरे तै उस दिन भी कही थी, राजी खुशी अपना घर बसा ले। तेरे समझ में कोनी आंदी मेरी बात। ए, ठीक है माँ, मैं मेरा घर ने चली जाऊंगी, थारे इतना ही दुख सै तो। अरे, आंगली नीचा कर, छोरी कानी आंगली दिखाण की तन्ने कोई जरूरत नहीं। और आज तेरी बहू भी उल्टी सीधी बोली, उसने धमका लिए, अपनी हद में रहेगी ना, फिर तन्ने बेरा है। वा के बोली इसते? जब तू मार सके तो वा नहीं कह सकती कुछ। मैं तो बड़ा भाई हूँ। तो वा बड्डी भाभी होगी, वा इस चीज का तो फायदा उठावेगी। अब भाई ने ना अच्छी लागदी तो मेरी के लागे है? गलती तो तन्ने करी। तो इस घर का नाश कराओगी, कदे करा दियो जी। छोरी नू शिक्षा तो देवो कोन, अपना घर बसा, ब्याह दी थ्या दी। मन्ने छोड़ माँ, जान दे मन्ने। छो में किते जान की। मेरा घर है, तू नू राजी सै अक इन्ने छोड़ आऊं आप जाके न, इज्जत ने कती माटी में मिला दियूं, डाटी ना गई बेटी। मैं क्यों छोड़ आऊं माँ, बटेऊ ने बुलाऊंगा मैं। खबरदार सै, उड़ै फोन कर यार, बुला तो आड़ै। मरी का मुंह देखेगा मेरा? तेरे के माथा में, बाबू तै बात करूंगा मैं। आया बाबू वाला चाल के ना। बोल, वा काल के आई होएगी तो साची बात सै, अर इसकी, अर हम माँ बेटी झूठे। माँ, इसने तो ना उनकी बातों पे विश्वास है, मेरी बात पे कोनी। उन ना रहण दे, मन्ने कह दिया नी, मन्ने पूरा विश्वास है अपनी बेटी पे। इन्हें बोलण दे बहू कानी, ईब देखूंगी। न्यू नी बेरा लाग जाए उसने, अक सासू के चीज हो है, उसके गेल्या बणी कोनी बेटी, उसने ज्यां तक कोनी बेरा। के करण लाग रही है? किमे ना, कवर घालूं थी, दिखती कोनी क्या आपने भी? सारे धो दिए, प्रेस करके धर दिए, बस ये रह रहे थे। वा क्यों गरम कर रखी थी? जिया, जिया का तो पां तळै बेरा ना के आ रहा है, तन्ने साची बताऊं। न्यू कहती, मेरा एक सूट था, वो धो, नाटी। हाँ, नाटी थी। तो गंदे कपड़े थे, आप समझो कोनी। ठीक सै, वे इसने अपने आप धोने पई। मन्ने तो बेरा आज जी है वा। तो एक बात बता, माँ है, माँ राजी बोल के काम करवा, माँ के काम ने ना टूक कदे। ये तो मन्ने विश्वास है तेरे पे। इतनी जोर जोर तै बोलण लागी, क्यों करूंगी काम फिर मैं? इतनी जोर जोर बोलेगी, मैं कोन करूँ किमे भी, ठीक सै। रोटी बना ली गई? बना ली रोटी तो। अच्छा, एक बात बताऊं मैं। हाँ, बोलो। मेरी बटेऊ तै बात हुई थी। बटेऊ तो न्यू कह था, इसी कोई बात कोनी। किसी कोई बात? लड़ाई कोनी हुई? किम्मे कोनी बोल्या, काम का हाथ भी कोन लगाण दी, बोल्या सारा दिन बेड के ऊपर सोवै है। मैं बोल्या, जी, या के बात हुई? बोल्या, देख लो, तम ही बूझो के बात हुई। बोल्या, मेरी माँ बूढ़ी लुगाई सारा दिन काम में पिली जा है। बोल्या, इसका कोई शर्म लिहाज कोनी, ना बोलण का बेरा इसने, ना कोड पे उठ्या करें, कोड पे सोया करें, क्यां चीज का कोनी बेरा। ये सारी बात हुई, आपने बाबू तै बताई? बाबू तै कोनी बताई, मैंने माँ तै बताई थी। फिर माँ के बोली? माँ तो कोनी, माँ तो उसका प्यार में जमा आंधी हो रही है, माँ इस घर का नाश करावेगी। इस छोरी ने है ना, उरे बिठाओगी, जच ली उरे। तो माँ ने नू कह दो ना, माँ खुद बात कर लेगी, वो खुद माँ तै ना बता देगा। मन्ने बुला रख्या सै, नू बोल्या छुट्टी होगी एक दो दिन में, फिर आऊंगा। हाँ। आप घर ना आइयो जी। फिर सही है। मेरै या ए जचै थी, अक घर का भेदी लंका ढावै, तू ए सिखावै सै इसनै। आए, हाँ माँ। तेरी इतनी हिम्मत होगी, अक तू मेरी बेटी के गेल्यां इतनी भुंडी ढाल कर रही है। माँ, एक बात बता, शांति तै बात कर ले थोड़ी सी। माँ, समझ्या करै एक बार बात नै, गुस्सा कोन ठाया करै। तू बोलै मत मेरे तै। माँ, सीळी हो जा ना माड़ी सी। सीळी मैं भतेरे दिन रह ली, ठीक सै, या गरम होणी भी तन्नै ए सिखाई हूँ। काल के आई होई, तू इस घर पर चौधर करेगी अर मेरी बेटी वो पराई होगी। माँ, पराई होण की बात कोना, काम आप भी बताओ मन्नै, मैं काम ना करती हूँ तो बताओ, पर वा ए बात सै, एक तै राजी बोल के काम करवा ले, एक डठोरे तै करवाओगी न तो डठोरे तै मैं कोनी करूँ काम उसका, ठीक सै? के बात सै, छोटी नणद सै, जब माड़ा न्यू भी कह दिया होगा, कर दिए भाभी, तो फंसी आगी तेरै। माँ, कोनी समझ पावे। जुल्म हो गया भाई माँ इस घर पे तो। सुण ले बात, के उलाहने दे तू, अगर अपणे घरां रहंदी सी होंदी, तेरा घातन लदवा दूंगी 1 मिनट में, फेर तू के करेगी? इसमें के कमी है माँ? मैं न्यू कहूँ सोनू, तू बीच में ना बोलै। सारा नास तन्नै करवा राख्या, तूने छोरी पै हाथ ठाया तो इसकी हिम्मत बढ़ी इतनी बोलण की, ना या कदे नहीं बोल्या करदी। अर दिन रात मैं काम लागी रहूं हूँ, अर मैं तेरे गीत गां जाऊं हूँ। मेरी सुण ले माँ, मन्नै बटेऊ बुला राख्या है। क्यों बुलाया तन्नै मेरे पूछे बिना? उसका घर सै, के हो गया, ब्याह राख्या उरै। मैं तो ना भेजूं अपणी छोरी नै, अर आड़ै बसाऊंगी, तेरी बराबर में बसाऊंगी, अर हांगा ला ले तू। तो बसा लिए, बात तो कर लेगी एक बार बटेऊ तै। माँ, मन्नै नहीं चाहिए ऐसा बटेऊ। तो के देश पाणी का भर गया, अपणी दूसरा ब्याह ल्यूंगी। माँ, दूसरा ब्याह लेगी, पर एक बार बात कर ले अगले तै, अगले की भी सुण ले। बेइज्जती कोन करया करै घरां आड़ै की, चुप रहिए माँ, हाथ जोड़ूं मैं तेरै आगै, मन्नै बुलाया सै, इज्जत राख दिए। न्यू बता, उसनै छोरी मार पीट कै काढ दी, हैं? अर उसनै एक बार भी रोकी नहीं, ना वो पाछा पाछा आया, अक मरेगी कि जीवेगी, उसके आगै मैं हाथ जोड़ूंगी, इसे निरभाग आगै। हाथ कोन जोड़ने तन्नै, बात बूझणी है उस पै। माँ, फोनां पे ये बात कोनी होया करै। अरे एक हाथ ताली कोन बाज्या करै। अच्छा, तू सिखाओगी मन्नै 60 साल की रांड नै, अक के करणा चाहिए अर के नहीं करणा चाहिए? देख माँ। काल के आई होई थानेदार बण गया तुम्हारे ऊपर। ना बोलै तू, ना बोलै माँ के स्यामी, बस। ठीक सै, तम करो बात। हाँ, तू रोटी घाल ले मेरी। जिब कुतका उठ जा ना इसके ऊपर, तो बेरा लाग जा इसनै। अक मेरी बेटी पर क्यूकर रोब जमाया करै हैं? हाँ, थोड़ी ठंडी, मेरी मान ले। एक दो दिन में बटेऊ आओगा, एक बार उसतै बात कर लेंगे आपां ही। के बात सै, अगर बटेऊ की गलती होई ना, तो मैं तेरै सत्ती हूँ, बेबे नै जमा कोन घालूं, बस। तन्नै न्यू नहीं पूछी, अक बेबे तेरै किस कसूर पै मारया, तन्नै बटेऊ धोरै फोन कर दिया, छोरी पै हाथ ठा दिया, न्यू तो बहू नै लाग रह्या तू सिखाण। अक छोरी की गलती, बटेऊ की गलती, मन्नै सारी सुण ली। एक बात बता माँ, रिश्तेदार धोरै फोन कोन कर सकूं मैं? तू भी इसी बात करण लाग रही। उसनै तेरी बेबे भजा दी मार पीट कै, अर तू उस तै राजी बोलै। तो जिद्दे तो बुलाया सै मन्नै, माँ फोनां पे ये बात कोनी हो, मन्नै तो सारी बातां बेरा पट गया, फोन पे बता दी उसनै। लेकिन मैं न्यू बोल्या भाई, माँ भाई कहण लाग्या, देख मैं भी, मेरे मुंह में तै के लिकड़ै सै, दिमाग खराब कर दिया माँ तन्नै भी। हाँ। माँ बटेऊ घरां आ जाइए, घरां बैठ के आराम तै बात करांगे। तो वे न्यू बोले, भाई मेरी छुट्टी होगी, एक दो दिन में फिर आऊंगा। इन्नै समझा लिए ना, मेरी बेटी तो आई है राजी खुशी में, जा भी सकै, अगला माफी मांगेगा तो मैं भेज भी सकूं। तो या ए कहूं मेरी माँ, तू चुप रहिए, कदे ओड़ै भी टाड्डै। अर जै या घणी बोली ना, घणी दादी बणी, तो इसका ना ढोबरे लदवा दूंगी 1 मिनट में, अर मैं तन्नै भी दूसरा ब्याह ल्यूंगी। हम इतने गए गुजरे कोन्या। रोटी खा लेण दे मन्नै। अक हम इसके तलै दबांगे अर इसकी सुणांगे, काल की आई होई की। ओहो, गर्मी है, कसूती पड़ रही। सोनू, तानिया, ए पाणी का गिलास ले आइयो। ओह, के बुरी गर्मी करी है। ले बाबू। ले भाई। आए, सोनू कित गया है? बाबू, वे तो इंगे नै होंगे, परे नै पेड़ां कानी जा रहे होंगे, पेड़ देखते होंगे। अच्छा। अरे तेरी माँ कित गई? माँ बाबू वो बाला के सत्संग में जा रही है। वो तेरी वा कोन टाल करै भाई, सत्संग ही सत्संग उसकै आगै तो। कोई ना बाबू, फिर के हो गया? ये बूढ़ी ठेरी तो जाया ही करै। ए जा करै, उसे किसे सत्संग करै हों, दो जणी बैठी चुगली चाटी हों। बाबू, इन बातां नै छोड़ के बात करणी थी मन्नै आप तै। के हो गया बेटी, बता। वा जिया नहीं आ रही है। हाँ। उसके बटेऊ धोरै फोन करा था आपके बेटे नै। हाँ। तो वो तो न्यू कहवै था, म्हारै तो इसी कोई बात ए कोनी हो रही लड़ाई की, बस या काम कुम कोन्या करती अड़ै, इसे की कमी काढै था बाबू। के करां, छोटी मोटी बात तो कहूँ था हो ज्या करै, फेर या तेरी सासू नै तो सिर पर धर राखी कसूती ढाल, या भी बाबू, कोनी मानदी। वो कल बुला राख्या है उननै बटेऊ आपके बेटे नै, एक बार देख ल्यो करके बात, अगर बाहर लिकड़ जा तो। वो तो न्यू कहै मेरी बूढ़ी माँ घर नै सारा काम करै है, अर या कुछ कोना करती। हाँ। ठीक सै बेटी, एक हाथ तै ताड़ी कोन बाजै, वो तो बेरा है, किमे किमे कमी इसनै भी कर राखी है। या ए बात मैं कहूँ थी माँ नै, पर माँ मेरी बात सुणन नै कती तैयार कोन्या। ते तेरी माँ के मानना है, हैं? मैं तो कह के छीक लिया उसनै। अर मैं न्यू जाणै क्यों खामखां नै बुढ़ापे में खामखां नै हो जाए, गुस्सा गुस्सा में हाथ उठ गया तो मुश्किल है। ना बाबू, वा तो ऊए, जी या तो ऊए मेरे सिर पर चढ़ी रहवै है 24 घंटे, जद देखै जद। बेरा बेटी मन्नै इसनै, इसका जी सा। उसे तो मन्नै भतेरी समझा ली बाबू, उसके दिमाग में ना पड़ै कुछ भी। ठीक सै, थम समझाओगे थारी भी ना पड़ै, पर वो न्यू है, उसका बटेऊ आ जागा ना कल, जब देखो आमी श्यामी के गलती काढ़ेंगे एक दूसरे की, जब बेरा पाटेगा असली बात का, तो इतने तो कोन बेरा पाटै। ठीक सै, फोन कर दिया के? हाँ, कर दिया बाबू फोन। ठीक सै, आ जाएगा। अर इसनै तो दोनों नै माँ बेटियां नै किम्मी समझा ली ना, कोनी आवै समझ में, गोबर भरया दिमाग में, अर गेली म्हारै भर दे हैं ये। बाबू, के बताऊं इब मैं? सारा न्यू कर राख्या घर का नाश, जणु इनका घर में आग लाग रही है। धुआं उठै भीतर आंदी है। के करां इब? भतेरी शर्म कर ली। ना बाबू, कल वो आवै ना, एक बार बात करियो आप बिठा के। माँ तो न्यू कहै, मैं तो किमे कोन सुणूं उसकी। Our new देख, घर में मेहमान आवै, बटेऊ आवै, अर फेर आया पाछै उसकी इज्जत ना करांगे, तो अगला अपने मन में के सोचेगा? कम से कम उसकी सुणनी है ना, बहुत जरूरी है हमनै। ए, हमनै ठीक बात कहै तै भी, अर सोनू कर लेगा बात, बात करणै के मैं आच्छा लागूं करदा, अर करणै मैं कह भी दूंगा। बाबू, गैल आपका होणा बहुत जरूरी है। ठीक। कितै ना जाइयो कल। ना, मैं उरै सूं। ठीक सै बाबू, रोटी घाल के ल्या दूं? ल्या दे रोटी, वा के बेरा कोड भरा होगी। ठीक। या रांड कोनी मानै बुढ़ापे में, हैं? न्यू कोनी ना, इस छोरी का उजड़ण लाग रहा है। कित चाल्या बाबू? अरे, गाम में सौ रगड़े रहे हैं अर मन्नै ले हैं भला, जाणा पड़ै है भाई। उन रगड़्यां नै छोड़ दे, आप आली बुढ़िया नै जिक्रा कोनी करया के बटेऊ आवैगा? उतरी करै थी भाई, कोनी ध्यान में को रही। बेरा कोनी तेरा भी दिमाग कित रह है बाबू। भाई, कित रह, रहो तो घर नै है। घर नै छोड़ दे, अर आज घर का सुख झगड़ा करवा ले, पंचायतां में फेर जाई जाइए। हाँ भाई, घर आला के होश है? होए क्यों कोन बाबू, पैर लेगा तो होएगा सब किमे। अरे कोए सा ए कोनी मानदा ना, के करूं मैं, बाहर आले मान जा, फेर घर आले नहीं मानदे। जिद्दे तो बटेऊ बुलाया हमने, इसे बात की मारी बुलाया सै, उनकी दोनों की बात सुणनी, के है के नहीं। जोण सी गलती हो, मैं थारै गेली सूं। वा तो बात ठीक सै। फिर? अरे टींगरी नै तो जमा ए ठा रखी है। इब न्यू बता बाबू, कै दिन इसनै घरां बिठा के रखांगे? ना, गाम, इब तो घर घर में, गाम में बेरा पटण लाग्या, छोरी बिठा रखी है। तो फिर? हैं? खामखां शर्म आणी चाहिए। अरे एक तेरी माँ जमा ए नहीं मानदी भाई, के करां इसका? मान जाएगी, एक बार बटेऊ तै बात करांगे, फोन आया था, आण आला है। अच्छा, ठीक सै, समझा दिए भाई। आएगा जी, राम राम। राम राम। ठीक सो? हाँ, ठीक ठाक। और थारी माँ के ज्ञान ठीक सै के? ठीक सै। चलो, बढ़िया। माए! के कहो थे? सुणा? अरे सुणा है के? हाँ। के रगड़ा कर राख्या है? चाय पाणी। रगड़ा मन्नै तो के कर राख्या सै? बेकाम का कर राख्या सै। ये रोज की अच्छी बात हो इस तरह रगड़े। न्यू बता, तेरी हिम्मत क्यूकर होगी म्हारे घर में आण की? मेरी बेटी तो तन्नै मार पीट कर दबा दी। चाले। माँ, पहला बात सुणा कर अगले की भी। के सुणूं? टींगरी कित सै, उसनै बोल पहले तो। थम उरै नै आ जाओ। जिया। उरै नै क्या बोलूं? कान में बोलेगी। बोलूं नहीं। तेरे समझ नहीं तो सुणिया करे, छोरी की सुण ले। के कह रहे, के इब खड़िया साहब था, पूछ ले के कहाणी हुई है इनकी। बोल माई, बोल। तम येड़े के करो हो और तमने किसने कही येड़े? मन्ने बुलाया सै। क्यों, मेरा घर कोन्या? अक तेरा एप्पल घर है? हाँ, न्यू बता, तू ब्याह के ले गया था अर तन्ने मारपीट के भजा दिया, अर जा किते मर जांदी, तो मैं तन्ने जी लेंदी हूँ फिर? शर्माओ ना, बात सवा बता दे। बाबू, के बतावेगा? बात बताण नै किमे सै? जिया, तू चुप हो जा। बता जिया, तन्ने कित कितनी बुराई कर राखी है इनकी, अक मारया करदे, पिट्या करदे, बता आज सारी बात। हाँ, हाँ, जो म्हारे आगे सारी खोल खोल बताया करती, बता सारी खोल के। डट जाओगे जिबे तो बोलेगी कुछ। माँ ने सारी बात का बेरा और तमने भी बेरा, बार बार मैं बताई जाऊँ। आप बताओ जी, के बात थी इनकी, सुन ली बात मैं। या सै, घर का काम का हाथ कोन लगावे। हाँ, ठीक, सब दिन बेड में बैठी रहे है। न्यू बता, ब्याह के ले गया था, नौकरानी ना ले गया तू। बहू थारा घर ने ब्याह री सै, सारा घर का काम करे सै। इसने बूझ ले, गई सै उस दिन ते ले आज ताई काम का हाथ लगाया तो सारा काम मेरी माँ करे है। हाय जिया। माँ, काम तो तने बेरा है, ये अड़ा भी कोना करया करदी मैं, तो माँ उड़ा क्यूकर कर लूंगी? और तू तो न्यू कहती, मैं सारा काम करया करदी मैं उड़ा। माँ, वो तो बस न्यू ए कह दी थी मैंने, मेरे पे ना हुआ काम कुम। फिर चल सीख ले, मन्ने आड़ा कदे ना करवा रहा, फिर मारण पीटण की क्या जरूरत थी तने? इब तेरे मारूं मैं? अरे बिया भी लाए तो लगा दी के, चार आंगली कोन लगाई थारी छोरी का मन्ने, मारना तो बहुत दूर की बात सै। ले, सुन ले माई भी। के करे जिया यू? हाँ माँ, बस न्यू ए थोड़ी सी लड़ाई हो गई थी म्हारी, मारी तो कोनी इसने। ना, चूल्हा में फूक दे। ये बारे ना उम्र ले थी। कहूँ थी ना माँ, एक हाथ तै ताली ना बाज्या करे, पर ना, तन्ने तो मेरी कतिया ना सुणनी थी। तन्ने तो मेरी आंख्यां पै इसी पट्टी बांध दी, अक मैं अपणे घर का नाश करण लाग गी। तेरे इसे काम तेरा भी हो गया अर म्हारे घर का भी हो जाता। बस सुणी सुणी थी माँ, कलियारी ननद हो है, आज देख भी ली। के बात है? थारा घर में खूंड बजवाण लागी के वे? खूंड? बुझो ना जी, महाराज जिस दिन तै आई है ना, उस दिन का सासू बहुआं का मोर बणा राख्या इसने। कद अकल आवैगी तन्ने, नू बता दे। आड़े बैठे ते तेरा काम चाल जागा? जिब कुछ बात ए नहीं थी, तन्ने अपना घर क्यों नहीं बसाया? हैं? माँ, थारे कहण पे मैंने ब्याह कर लिया, वो ही बहुत बड़ी बात है। इब उड़े जाके मैं घर का काम क्यूकर करूँ? मेरे बस का ना है काम इसका करना। टेक दे माँ तो एक, नहीं मैं टेकूंगा फिर। न्यू बता, ब्याह कर लिया, एहसान कर लिया? हम नहीं ब्याहे आ रे, तेरी भाभी नहीं किसे की बेटी, हैं? फिर मन्ने ना बेरा माँ, मेरे पे ना होवै काम को। तू काम नहीं करे तू उड़े, और कौन करेगा काम? न्यू बता, वा लुगाई। अरे तो क्या हो, रहण दे, नू समझा दी है। तेरी सासू खाट में बैठी, तन्ने बेरा बीमार सै वा, अर तू आड़े आण बैठी, अर मेरी आंख्यां पे तन्ने पट्टी बांध दी। माँ, अगर यो फैसला तू पहला ले लेती ने, तो इतने दिन या आड़े डटे ना अर। फिर बेटी, मन्ने बेरा तो कोन्या था सच्चाई का। तो बतावां थे, पर तू म्हारी माने कित थी। अर जी आज तो है ना, इस घर के दरवाजे बंद हैं तेरे खातर। राजी खुशी आ, सो जा। ना माँ, गलती। बस, दरवाजे बंद, अर नू सोच ले, अक माँ अर बाबू हम तेरे लिए मर गए, अगर तू रोळा करके आओगी तो। राजी खुशी में 100 बार आइए। ना माँ, मैं दोबारा इज्जत तै आइए। दोबारा लड़ाई ना करूँ। बटेऊ तै माफी मांग। जी, माफ कर दो, गलती हो गई। माफी या है, देख, मेरे गेल चलेगी तो काम करणा पड़ेगा। जो काम ना होंदा ने, बूझ ले। सही बात। बूझ ले, भाई माँ, यो काम कोनी आंदा मन्ने। माँ बतावेगी, इसी पागल कोन्या माँ, अक तन्ने छोह में आवेगी। ठीक है, मैं धीरे धीरे सारा काम कर लूंगी। बता। अरे बावली, यो काम पहला सीख ले, तो आज इतनी बड़ी बात ना होती। ये भी तंग करे, ड्यूटी छोड़ के ना आए, हम भी तंग होए। बेटा। ठीक सै सोनू, समझाएगा जी, मैं जाऊँ, बाट देख दे। मन्ने तो ना। हाँ। और माँ, सुणै के? सुण, एक काम सुन ली ना? रोटी बना दे और थोड़ा हलवा बना दे। हाँ, ना, रोटी ना। ना जी ना, रोटी खा के जाना पड़ेगा। ना, ना जी, रोटी खा के जाइयो आप। आराम तै बैठ के सुथरी तरियां। अमित, कहे सुनेगी बेटा, माफ करिए। माँ हूँ ना, ज्यां तै इस पर भरोसा कर लिया। कोनी खोट, ये कोनी आज भी उसे से पहली बरगे। एक बात बता, जब तेरा खुद का सिक्का खोटा है, दूसरे ने क्यूकर कह देगी तू? बेटी, कहण तो लाग रही हूँ, अक मन्ने कोनी बेरा था, अक या मेरी ये धी इसी होगी, अक इसने झूठ बोलण का बेरा लाग गया सारी बातां का, हैं? अक नाश करया ये अपना, अर आड़ै म्हारा करवाओगी। ये बढ़िया रोटी बनवा दे, हलवा बना। चल, बैठा ले तू। मैं बैठक में बिठाऊंगा। हाँ, बैठा ले।